जी नाज़रीन, कल जब फैसला आया तो सब लोगों ने बड़ी हैरानगी का मुजाहरा किया है। मैं तो हैरान नहीं हुआ था, इसलिए कि मैं पहले उससे पहले बहुत सारे तजिया नगार टीवी चैनल्स के प्रोग्राम मुख्तलिफ वो देख चुका था, और मेरे दिल ने ये गवाही दी थी कि ये फैसला हो चुका है, लिखा जा चुका है। बस सिर्फ पढ़ के सुनाने, सिर्फ इतनी थोड़ी देर है। मैंने अरशाद भट्टी साहब को सुना, अरशाद भट्टी साहब ने बहुत अच्छी बात की। अगर ये वन साइड फैसला होगा, जैसे मुख्तलिफ जो पार्टियों के ऊपर एलिगेशन लगे हुए हैं उनके ऊपर वो दूध की नहाई नहीं हुई, अगर किसी एक पार्टी के बारे में फैसला किया जाएगा तो इस वक्त जो पाकिस्तान की सूरत हाल है, जो अवाम की सूरत हाल है, वो मुतहम्मिल नहीं होगा, वो एक कोई अच्छा फैसला नहीं होगा। और उसके बाद एक बहुत बड़ा फिक्रा उन्होंने कहा कि जो आजकल जो प्रोग्राम चल रहे हैं सोशल मीडिया के ऊपर, वो यही चाह रहा है कि आल बचाओ, माल बचाओ और खाल बचाओ। ये सूरत हाल है, उसमें सारे मिलके शामिल हैं, मिलके सारे वही लोग जो एक दूसरे को कहते थे हम चौराहों में लटका देंगे, हम सड़कों पे घसीटेंगे, वो सब के बारी बारी वो बयान रिकॉर्ड शुदा हैं सर, वो उस हिस्ट्री का हिस्सा बन चुके हैं। वो सारे एक दूसरे को गालियां देते, सारे मिलके बैठे हैं, किसी मकसद के लिए बैठे हैं। वो अपने हक में फैसले करवाना चाहते हैं, वो हर चीज़ को खरीदना चाहते हैं। वो बिजनेसमैन है, वो बिजनेस करना जानते हैं, वो जानते हैं कैसे हम आवाम को थोड़ा सा खिला के फिर उनको उनका खून निचोड़ेंगे, वो खून निचोड़ते हैं। ये सूरत है। मुझे इस चीज़ का पूरा मेरे दिल को यकीन था कि यकीनन कोई ऐसा ही फैसला आएगा। उसी के जब मैंने मुख्तलिफ एंकर्स को देखा, मुख्तलिफ प्रोग्रामों को देखा, मुख्तलिफ टीवी चैनल्स की राय देखी, उसके ऊपर जो अजहार कर रहे थे, तो मुझे अंदाजा था कि यकीनन कोई ऐसा ही फैसला आएगा। अभी ये फैसला समझे वो कुछ पीटीआई के जो अरकान हैं वो बगले बजा रहे हैं कि खोदा पहाड़ निकला चूहा। सर चूहा नहीं, ये हाथी निकालने की कोशिश कर रहे हैं। खुदा करे कि हाथी ना निकले, हमारी तो यही दुआ है। खुदा करे कि पाकिस्तान सलामत रहे, हमारी तो यही दुआ है, मगर हाथी ना निकले। ये हाथी निकालने की कोशिश कर रहे हैं। अगर हाथी निकलेगा तो पहले तो एक दफ़ा ऐसी एक जमहूरियत थी जो भट्टो साहब के ज़माने में थी, जब मुजीबुर रहमान जो है वो इलेक्शन जीत चुके थे, वो उनके साथ कौम थी। जैसे आज इमरान खान साहब के साथ कौम है, उस वक्त उनके साथ कौम थी। मगर मुजीबुर रहमान साहब को ये कहा गया कि उधर तुम इधर हम, और फिर उधर तुम इधर हम का जो वो खेल खेला गया। मगर अब जो सूरत हाल है, खुदा न खास्ता ऐसी सूरत हाल हुई तो पाकिस्तान के बहुत सारे टुकड़े हो जाएंगे। और हिंदुस्तान की ये दिली ख्वाहिश है और दिली तमन्ना है कि पाकिस्तान के टुकड़े हों, और उसके लिए वो अपना एड़ी चोटी का जोर लगा रहे हैं। वो सियासतदानों को खरीदते हैं, वो हर तरह की अफरा तफरी पाकिस्तान में पैदा करना चाहते हैं। मैं सिर्फ चंद एक जो लोग थे उनका जो तजिया वगैरह सुना, या जो उसके दरमियान डिस्कस के दरमियान जो बातचीत जो मुझे जिससे महसूस हुआ कि ये कोई गेम पढ़ चुकी है, सर सर लिखत पढ़त हो चुकी है, सिर्फ फैसला सुनाना है। वो मैं सिर्फ चंद एक मैं लोगों की बातें आपसे जिक्र करता हूँ। उसमें ये है कि वो एक तो ये बात है कि कामरान शाहिद साहब का प्रोग्राम देख रहा था, उसमें वो भी 22 नजर आ रहे थे। वो 22 नजर आ रहे थे। वो कह रहे थे कि ये जो है ना अपने आप को, या लोग इसे समझे सादक और अमीन, और सादक और अमीन का लकब तो सिर्फ नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पास है, उनका है। यकीनन नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का सादक और अमीन का लकब है, मगर हर मुसलमान भी अगर सादक और अमीन हो, ये गुनाह की बात नहीं है। हर मुसलमान सादक और अमीन हो सकता है। अगर किसी मुसलमान के पास आप अमानत रखें, वापस लेने जाएं, वो दे दे, वो सादक है, वो अमीन। अगर झूठ नहीं बोलता वो सादक और अमीन है। मगर हर मुसलमान को होना भी आता चाहिए। हम समझते हैं सियासत में आके झूठ भी बोले, अमानत में खयानत करें, मुल्क को खा जाए, फिर और सादक और अमीन कोई और दुनिया में पैदा ही नहीं हो सकता। सर हर मुसलमान सादक और अमीन बन सकता है। हर मुसलमान नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की सुन्नत पे अमल कर सकता है, और वो सादक और अमीन कहला सकता है। ये इनके मैंने प्रोग्राम में देखा था। और दूसरी बात ये है कि इमरान रियाज साहब का भी प्रोग्राम सुना है, वो भी बहुत अच्छा था। वो भी जो बता रहे थे अभी खदशात बाकी हैं, बातों ही बातों में बता रहे थे। अभी सर ये जो वफाक के पास जाएगा केस, वफाक फिर वो सुप्रीम कोर्ट में जाएगा, उसके ऊपर भी दबाव डालने की कोशिश करेंगे, जैसा कि ये पार्टियां मिलकर दबाव डालती हैं। और आइंदा आने वाले दिनों में जो खोदा पहाड़ निकला चूहा तो निकला है, मगर हाथी निकलने से बचें। अगर हाथी निकला तो फिर कोई ऐसी भी कोई सजा तजवीज़ कर सकते हैं। वो मैं जब ये बातचीत सारी सुन रहा था तो मुसद्दक मलिक साहब कह रहे थे इनको 290 साल की कैद हो सकती है, इनको 270 साल की कैद हो सकती है। सर जब इतनी लंबी कैद देनी है तो इनको बैठा के खाना खिलाना है, इसकी सिक्योरिटी के लिए वो बंदे भी रखेंगे, जेल में रखेंगे, पकड़े फांसी दे दें। यही आपका मेरा प्रोग्राम है, यही चाहते हैं। ना रहे वो कहते हैं ना बांस ना बजे बांसी,
یہ ایک بندہ ہے پاکستان میں جو بانسی بجاتا ہے، مگر اس کی بانسی کو بھی توڑنا چاہتے ہیں۔ وہ چاہتے ہیں کوئی عوام کی بات نہ کرے، کوئی انسان کی بات نہ کرے۔ باقی جو بھی صورتحال ہے آپ کے سامنے ہے، اور میں نے مختلف جو پروگرام سنے تھے اس میں یہ میں بتا رہا تھا سلیم بخاری صاحب کا ایک بات جو انہوں نے پروگرام کے ابتدائی حصے میں کہی، اس میں یہ کہا تھا کہ کچھ برم ہے وہ ٹوٹنے والے ہیں۔ سلیم بخاری صاحب پیش گوئیاں کرتے ہیں، سلیم بخاری صاحب کو خوابیں آتی ہیں، کیا سچی خوابیں آتی ہیں؟ انہیں پتا تھا کل برم ٹوٹنے والے ہیں، کل برم ٹوٹنے والے، وہ ٹوٹ کے برم۔ یہ صورتحال تھی۔ یہ میں صحیح کہہ رہا ہوں کہ یہ الیکشن کمیشن کے جو بھی فیصلے تھے، جو بھی صورتحال تھی جس کے اوپر عمران خان صاحب کو بھی عوام تھا، وہ اس کے بارے میں بھی کورٹ وغیرہ میں جانا چاہتے تھے۔ وہ دیکھیں اس کے یہ اتنی بڑی بات ہے، اگر سوچنے والی بات ہے کہ سلیم بخاری صاحب کہہ رہے ہیں کچھ برہم ٹوٹنے والے ہیں، اس سے مراد ہے کہ ان کو بھی اس چیز کا اندازہ تھا کہ کیا فیصلہ آ سکتا ہے، کیا ہو سکتا ہے۔ پھر اس کے بعد یہ کامران شاہد صاحب کے پروگرام میں سن رہا تھا، بے شک آف دی ریکارڈ آپ سن سکتے ہیں، ان کا یوٹیوب پہ یہ پروگرام ہوگا۔ اس میں کامران شاہد صاحب جو ہے نا وہ عثمان ڈار صاحب سے کہہ رہے تھے۔ عثمان ڈار صاحب نے پتہ نہیں کس بات پہ ہاتھ جوڑا، اس نے کہا نا آج ہاتھ نہ جوڑیں، اگر ہاتھ جوڑنے تو کل سے جوڑ دیں۔ انہیں بھی پتا تھا کیا پروگرام ہے، کیا صورتحال ہے، کیا فیصلے ہو چکے ہیں، اور وہ کل کے پروگرام میں بھی عمران خان صاحب کے خلاف یا بڑی باعث زبان استعمال کر رہے تھے۔ یہ صورتحال ہے۔ باقی جو عوام خوشی کے جو سازینیں بجا رہی ہے ان سے درخواست ہے کہ صبر کریں۔ ابھی یہ وفاق میں جائے گا، وفاق میں میاں صاحب بیٹھے ہوئے ہیں، پھر جو فیصلے ہوں گے پھر وہ عدالت میں جائیں گے، عدالت سے جو فیصلے ہوں گے وہ انتہائی خطرناک ہیں۔ اس میں سے دیکھیں کہ چوہا نکلتا ہے یا ہاتھی، اگر ہاتھی نکلا تو پھر سب کو مسل دے گا، سر ہاتھی نکلا سب کو مسل دے گا، پھر رہ گی نہ رہ گیا بانس، نہ بجے گی بانسی۔ یہ صورتحال ہے، انتہائی صورتحال خطرناک صورتحال پیدا ہو سکتی ہے۔ جو صحیح ایشو ہے قوم کے ان کی طرف کوئی آواز نہیں اٹھاتا، نہ ان کی طرف صحافت آواز اٹھاتی ہے۔ ایک اور تیارہ ہندوستان کا خراب ہو گیا۔ سر ہم ایسے کریں، پاکستانی قوم کو چاہیے کہ مکینک ہندوستان میں بھیج دے، جو ان کے جو طیارے ہیں جو اڑنے سے اڑان بھرنے سے پہلے جو اسے ٹھیک کر دیں۔ مگر دوسری طرف یہ پتہ چل رہا ہے کہ وہ ڈالر بھر کے جا رہے ہیں۔ سر اب تو سونا بھی جا رہا ہے۔ سر ملک کو خالی کر دیں گے، ملک کو کنگال کر دیں گے، کنگال ہونے والا ہے، وہ بینک کریپٹ ہونے والا ہے۔ وہ بینک کریپٹ ہو رہا ہے، ادھر سے ان سیاستدانوں کو اپنی سیاست مکانے کی بڑی ہوئی ہے۔ یار یہ کیسے سیاستدان ہے مجھے نہیں سمجھ آتی۔ یہ واقعی سیاستدان ہے تو اپنی قوم کا سوچے، اپنے وطن کا سوچے۔ دیکھیں جو اپنی قوم کا، اپنے وطن کا سوچتے ہیں، خدا تعالیٰ انہیں اجر بھی دیتا ہے، اس کا پھل بھی دیتا ہے، وہ پھولتے ہیں، وہ پھلتے ہیں، اور معاشرے میں ان کا مقام ہوتا ہے۔ جو اپنی ذات کے بارے میں سوچتے ہیں وہ ان کو دیکھ رہے، وہ بڑی بڑی حکومتوں کو گرا دیا جاتا ہے، بڑی بڑی حکومتیں گر جاتی ہیں، وہ نیست و نابود ہو جاتی ہیں۔